गान बजान हमने के पहले तले गल रही धर्मेंद्र भैया प्रयास कर रहे कि हमने के कुछ भक्ति भजन गाए यहाँ के पहले तले वही गजन कैले रहे दूसरे तले देखो कि बेरी बेरी आके आई हमरा के छुअत नहीं माने कि खोद का यहाँ के हमरा के छुअत रहनी आई दादा हमर मियाज धर्मेंद्र भैया औजा गए बताइए ब्याजी ब्यास के मायने हो और अपना दल से गए देखनिए कि हम अपना कायदा में हम अपना दल में गनी है अब बेर बेर हमरा दल में आ जाते नहीं और यदि हम रौरा दल में एक हाली चल जाते नहीं तो फिर कब दल में आवे लेकर बताई छुआ तनी लल मोहना खिसिया जाओ तब अब बताई कि यहाँ के ऐसा बात बोलनी है ऐसा बात यहाँ के बोलनी है मैंने कि हमरा कोहे में ओकरा रिपीट करे में लाज लगता है। एक जनी कहता है कि का तो तार मार हेलो कि तार मर्दा का तो ट्रैक्टर के ड्राइवर है एक जने कहता है कि ये सखी का कोई मोर कहानी कि का तो दोनों डंडरवे के मिला देवला डंडरवा मिला देवला नु अजान जी के जो हमार मियाज गड़बड़ा जेनु तो पूरा डंडरवा दोनों के एक के दिए न कर दे डनेर बराबर हो जाई पता न चले कि जे दू गो रहल बुझाई कि एक गो प्लॉट ई सब कुछ बात ना छोट छोट बात मत छोट बोला छोट बात रवा बोलत नहीं है ठीक नहीं खेला गीत गने में तनी उहे में कहता रे कि ताहिरे लाल रेल देवनु ब्याजी माने पूजा पांडे हो उनका गड़ा हुआ झंडा आज तक ले केहू खारा नहीं तू काठी से रेलवा से बोल एक कहता रे बेर बेर रवा कहता नहीं कि रेल दे पैसा देखी तरबूजा चाकू पे गिरस्त चाहे चाकू तरबूजा पे गिरस्त हानि जान जाए कि तरबूजवे के होला पैसा ले ले पैसा कसहु 9 महीना तोहरे झेले के होई हाँ भैया हमार पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन करब जहाँ रही राजा बन के राज रह करी आए दादा इतना बार बार रात बार ब्याजी बात कहनी है अब हमरा तक रिपीट करे में सही में कही तो धर्मेंद्र भैया में लाज लगता है आइए में धर्मेंद्र भैया कहते रहे इहो के आज पछताते बड़े लेकिन एगो हम बात से खुश बने ब्याजी कौन पास से जैसे माने कि मंचवा पर हम बैठल रहिला डेली हमने के गीत को नहीं गाइला लेकिन आज तो जोन रो फीलिंग जगा देत रहनी है आज से एगो बात कहत रही धर्मेंद्र भैया आज के बाद छोटू जादव व्यास लोग का प्रोग्राम काटो शुरू कर दी काहे खाली रौरा खाती बस बिहान से प्रोग्राम काटल सब शुरू हो जाए ऐसा ही आके लल मोहना के जगावल करी रहुआ आधा 8 9 10 चले दे ओकरा बाद कटाए लागी एकरा बाद जा रनिंग में ना बबुआ चल अजी चल बबुआ वाह
अच्छा बबलू पासवान जी हमारा प्रधान महासचिव बहुत बड़ा पुरस्कार तनी हार्दिक हार्दिक अभिनंदन करब। जौन डोरा दोनों आदमी करत रहनी है दोनों आदमी जौन डोरा लीला शुरू कर रहनी है हमनी के यहाँ अपना हमनी के क्षेत्रवा में एगो लोग बड़ी अच्छा कहावत कहला नून में नून रगड़ला से कोनो फायदा लेकिन जाति हमरो के कुछ विशेष नहीं की कहल जा बढ़िया बा देखा दो बबुआ हो चल बढ़िया बा सब बढ़िया बा सावरिया सावरी सावरिया अब हे सावरी जैसन यहाँ के गीत गाना गनी है यदि हम हुए गीत गनैया गाई लोग बिहान दो लोग गाड़िए दी है कि ज्यादा वो तो औरत बनी रहला चली का वहाँ के नया गनिहार रहनी है लेकिन ई पुरान हो के हम यहाँ के कोई हालिया मने ई हो उहे करत रहे त तनी ठीक ना कहाई एक बार धरिया बबुआ हां हां चाय पी हाय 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 केहू कलश की दुनिया में 56 कोटि देवता बाड़े केहू कलश की नाई दुनिया में 33 कोटि देवता बाड़े लेकिन ओरिजिनल मानल जो चाचा जी तो तीनों ही को देवता हवे प्रथम में माई है दूसरे में बाबूजी और तीसरे में गुरुजी ए बबुआ हो तो हमनी के एक लाइन माई बाबू खातिर कहे के बा कैसे बबुआ क्या कर रुपया अरे जोरी पाई पाई धर्मेंद्र भैया और रुपया कमा ली 5 को फैक्ट्री हो जाओ 2-4-10 को गाड़ी हो जाओ अब घर में माई बाबू खुश नहीं खो कोनो फायदा नहीं ऐसे हम कहला चल कर रुपया अरे जोरी पाई पाई हेलो तेरे पिता के बन अस्पताल ललबाई प्रभु आप बसे खाली लेदारी चोखा चटनी दिले लइका क्या के धरतनी दिले हमरा या के माने धरतनी
उ लइका कबे से जो होता है कि एकरा क्या के तनी ध लेता हाँ। बैठ जब तो दोनों आदमी को हो गइल है लड़का के मन मत खराब कर। अब ये लइका बचल बावे हाँ। अब साथ पूछिनो धर्मेंद्र भैया हाँ। जैसन यहाँ के गीत को नहीं गौनी है हाँ। वैसन गीत को नहीं गाई हाँ। हमर नयका भाई लोग सब लोग खुश रही हैं हाँ। लेकिन जितना पुराने का गर्जियों लोग बैठल बड़े हाँ। कि जा जा वो तो खत्म रहला हाँ। आ ओकरा से तो इहो सरवा खत्म हो गई रहे तू तो एगो कहां से भटियारी ना समझे हम सम्मान करम जिनका माध्यम से के बार बार आइला हाँ। धर्मेंद्र भैया कम तनी मंच पर बुलावल चाह हां आवा तनी दू मिनट खातिर मंचवा पे आ जा आई आई आवा मर्दम कद नहीं तय आप आई आई भैया दोस्त जल्दी में आ जा आ हम बुलावल चाह चंद्रिका भैया के हम भी बुलावल चाह मंच पर तनी दोनों आदमी धर्मेंद्र भैया रो ए बबुआ हो माय बाबू के बात मत लगे पुरुषोत्तम श्री राम जी हाँ। माय बाबू के बात मान के हुआ के 14 बरस खातिर वनवास चल गए रहे हाँ। एगो कोन के बेटा बने सन बाबूजी कहली का हो एगो ऊ बेटा रहे चाचा जी हाँ। कि जब राजा दशरथ जी के आदेश भई हाँ। कि 14 बरस खातिर तारा वनवास जाए के बा हाँ। एको हाली किंतु परंतु ना कइले हाँ। अब पिताजी के आदेश मान के 14 बरस खातिर वनवास जाए खातिर तैयार हो गइले हाँ। एगो एहू घरी के बेटा बने सन हाँ। बाबूजी कहले का हो कहां बबुआ कहां जात रहो कहाँ? तो उ जात रहे तो कह के बाबूजी रहियो बे आवत नहीं जोर कलयुगिया बेटा बह गइले तोरा मैया के पैया पड़े। कतना बेटा बड़े सा समाज में हाँ। कि अपना पिताजी से खनियो मांग के खा लेता धन बड़े बेटा हां जी ऐसे पहले आई चंद्रिका भैया कम तो नहीं चाहब इतना बढ़िया जलसा लगौनी है मंच पर आई मंच पर आई आई आज ये के दिन से हमनी के जाइल बानी हाँ। चंद्रिका भैया धर्मेंद्र भैया दोनों आदमी के हम तनी मंच पर बुलावल चाहब अब अब धैले रहे बबुआ हाँ। की हां अब आवो हो हाँ हाँ आई ना पहले आई तब रो बबुआ आई आई ए बबुआ हो हाँ। कि अरे माई के चरण में इतना बढ़िया देखी अपना बिहार में यदि वो पूर्वी दिशा में चल जाए हाँ। बबुआ हाँ। आज भी के किशनगंज पूर्णिया साइड हाँ। तो आज भी दू वक्त के केहू के रोटी नसीब ना होला हाँ। अब वैसन समय में आप सब कहीं ना कहीं जॉब करौनी हमर चंद्रिका भैया हाँ। एक महान बनी है के एगो हम माला पहनावे आप सब तनी एगो ताली से भैया के सम्मान करत तनी तालिया तालिया हाँ धर्मेंद्र भैया के हम सम्मान करब जिनके माध्यम से हमनी के बराबर आइला एगो ताली धर्मेंद्र भैया खातिर हो कुछ नगद राशि दे दी नगद राशि रहता का होई इनकर प्रेम में दे दी ढेर लड़का के आशीर्वाद ए समझ के। बबुआ हो कि अरे माई के चरण में हाँ हाँ ए बबुआ बसल चारो धाम हो माइयों से मिल जाला सब सुख आराम हो पुण्य नहीं पैब काशी मथुरा जाए के पिता के पुण्य आशीर्वाद लेला माई चिराग एगो चिराग भैया के गीत गावे खातिर कहनी हमर धर्मेंद्र भैया चिराग भैया के बारे में तारा कहला चिराग भैया के गाना आई रहे सुनलू हां यार कट्टो के लहरी चमक छलो रानी आशिक के ऐसे न तर पाओ जानी आशिक के ऐसे न तर पाओ जानी
चिराग भैया के बारे में विशेषता भी नहीं खजाना हाँ ए बेरा इलेक्शन रहे हाँ विनय पारिक जी आए रहो ने नगर विकास परिषद के क्षेत्र चेक करे खातिर हाँ। तो विनय पारिक जी के देखब तो चिराग भैया के सेम हो हाँ यही का बाबा सर्किट हाउस में वहां को रोकर रहे हाँ। हमनी के मिले गए रहे तो चिराग भैया से बता दे कहले कि ना दुइये जना बरला बड़ा हाँ। एगो चिराग भैया को विनय पारिक हाँ। तो विनय भैया करे कि ना भैया हमहू बने रहुए जस बानी हाँ। कहले कि ना तू हमर तीसरा भाई हो हाँ। ए भगवा तो हमने के वो गीत कहे कबा कि अरे चिराग भैया अरे चिराग भैया देश के जवान शान मोछिए पर रखेला ले लो चिराग भैया देश के जवान शान मोछिए पर रखेला चिराग भैया देश के जवान शान मोछिए पर रखेला अन्य जमाया हाँ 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 ए बाबा मोछिए पर खेला मोछिए पर खेला ठीक बात कटोक लड़ी गाई गाई एकरा बाद ए बबुआ हाँ वो गीत गावे खातिर हमारे भैया चिराग भैया के गीत पर हाँ उहे गाना चिराग भैया के गीत पर तो मर दे हेलो हेलो चिराग भैया जिंदाबाद चिराग भैया के नाम पर 500 रुपया का पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन करम ए बबुआ चिराग भैया देश के जवान शान मोछी ये पर खेला शान मोछी ये पर खेला मोछी ये पर खेला मोछी ये पर खेला ये पर खेला मोछी ये पर खेला मोछी ये पर खेला मोछी ये पर खेला ये पर खेला मोछी ये पर खेला चिराग भैया देश के जवान शान मोछिए पर खेला चिराग भैया देश के जवान शान मोछिए पर खेला चिराग भैया देश के जवान शान चिराग भैया ये देश के जवान शान मोछिए पर रखेला कौन कौन गीत कहला है कट्टो के लेनी यार एकरा में ए बबुआ अरे कट्टो के लहरी चमक छल रानी आशिक के से न कर पाओ जानी ऐसे न कर पाओ जानी आशिक के ऐसे न कर पाओ कट्टो के लहरी चमक छल रानी कट्टो के लहरी चमक छल रानी आशिक के ऐसे न कर पाओ जानी आशिक के ऐसे न तर पाओ जा अंगराई अलती हूँ मैं जब जोर जोर से
विदेशर पासवान जी हमरा 1000 रुपया का पुरस्कार देनी है। कट्टो कलहड़ी छमक छलो रानी आशिक के ऐसे न तरपा हो जानी। साच बात पूछलो तो जे चिराग भैया के बॉडी चाहे फिटनेस चेहरा रहला फिल्म में रहते त उनको एगो अलग लेवल रहे काजी बाबूआ। डॉक्टर बताए जैसे हमनियों के गाना न हिट होई तो फिल्म में जाते एगो अलग लेवल रहे इहो के फिल्म में जाई है तो इहो के फिल्म बनी काजी बाबूआ। लेकिन हमने के फिल्म 3 साढ़े 3 घंटा चले लेकिन यहाँ के फिल्म सीन 3 साढ़े 3 घंटा ना 2.5 से 3 मिनट। ए बबुआ अब वो चिराग भैया के गीत गौनी है आज जो जलसा में उपस्थित बनी धर्मेंद्र भैया अगर जियन लोग बैठल बनी अमन बाकी 5 मिनट कथबो गा देती तो ठीक रहत नौको भाई खुश सब लोग खुश रहते तो ठीक लगे। हाँ हाँ भाई वहाँ का भी काजी बबुआ रहता संजय मेन पर धल्ला ए बबुआ क्या रे सुना बतानी 5 मिनट तो मिजाज में बबुआ अरे सुना बतानी बाबा भैया के कहानी सुना बतानी बाबा बसावन के कहानी पढ़ले न लिखल बानी बदियो के लानी पढ़ले न लिखल बानी बदियो जाने चलो चलो तानी हो उहे गावतानी सुना बतानी बाबा बसावन के कहानी सुना बतानी बाबा बसावन के कहानी। एक समय के बाद हो बबुआ हो वही गोढ़िया नगरी में माता कोयला के 3 गो बेटा रहला के बबुआ पहला खेतु दूसरे में वीर बख्तर आ तीसरे में आनंदी। ए बबुआ हो माई कोयला विवरण से 3 गो लड़का रहला जीवन खुशी खुशी बीतत रहे कैसे बबुआ ऐसे अरे बीतता जीवन ये बबुआ वही जे खुशी खुशी अरे बीतता जीवन उनकर देखिला खुशी खुशी पूरा नकती न गोला कोयला बाई कती न गोला पहिला खेतु दूसरा वीर बख्तर आनंदी पहिला खेतु दूसरा बख्तर तीसरे आनंदी। ए बबुआ हो जीवन खुशी खुशी में परिवार के बीतत चाचा जी जान दे कि वही समय बढ़िया बन में बबुआ बढ़िया नगरी में चारा के अकाल पड़ गई बड़ी समस्या पड़ बबुआ भइल बाजे वही जा देखो चारा के अकाल हो अरे वही देखो पूरा परिवार तब भइल बा बेहाल हो पूरा परिवार भइल बा बेहाल भइल बाजे वही जा देखो चारा के अकाल हो पूरा परिवार वही जा भइले बेहाल हो पूरा परिवार ए बबुआ बढ़िया बंद में रोब ताज देखी कोई नहीं हो बढ़िया बंद में देखो पड़ल चरा के अकाल हो। हेलो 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 बढ़ाइए करके बढ़ाइए बैटरी डाउन करके बढ़ाइए हेलो हेलो और लेवल बढ़ाए तनी बढ़ाई हेलो और तनी लेवल बढ़ी भैया उठाए उठाए ट्रेवल तनी चाहिए हेलो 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 ए बबुआ हो
जब गढ़िया नगरी में चाचा जी चारा के अकाल पड़ गए जान गए कि बाबा बखतौर अपन खैरा के लेके चलल बड़े कहा वही गढ़िया नगरी के बबुआ बगले में जो गढ़िया बन रहा है गढ़िया बन में खैरा लेके जब चले के प्लान कोइले है ऐसे हमारे गुरुजी मेरे संगीत गावत रहनी बबुआ ए बबुआ हो अरे कि धई के डहरिया चलले बाबा अरे बखतौर जी हो ए बबुआ अरे कि धरी के डहरिया चलले बाबा बखतौर जी हो बाबा बखतौर जी हो लेली हले साथे अपन हैरान हो रे हले साथे अपन अरे हैरान हो राम आगे आगे खैरा चले पीछे बखतौर जी हो पीछे बखतौर जी हो अधले पर हर बना के गढ़िया वन में जब कुछ समय बीतल बा वही घड़ी बाबा बखतौर के मानर बबुआ मानर के आवाज सुनाई दिलो आए बबुआ ओने से जब हुमाद के जब सुगंध मिलल बा तब बाबा बखतौर कहता रे जे के हमर मनरिया भाई गावेले कि सुन सुन के खैरा भैंसी दिल प्रेम के किए मानर बजह की